अरे आई जल्दी जल्दी जी। होई का बात लेनी जी। कर भी दिमाग खराब मैं साड़ी साया पहनले बनी। साड़ी साया हां बहनिया के मिलिया घुटावे खातिर का जी एकदम इज्जतो नहीं की सोचतन जियो। बहिनी के जातनी होइसे जातनी मार दे तार लोलबा कुचा जाई ठीक न। एगो बैग तो कम से कम किन लेला। ये तर गोठरी मोटरी बांध के लेके जातनी का बोलबो कौन जातन ससुरारी कौन ससुरारी लाज नहीं खे इज्जत नहीं खे बहिनिया के इज्जत नहीं कहे से कार्य कर भइयो कैसे आइल बा लेके कैसे आइल बा भैया हैं भैया ठीक आइल बा इतना मोटर देखे तो कहे से कि हमर भैया मोटरे लेके आइल बनो। अब बैग रही त बैग तो सब देखता पुरनका जमाने में चलो नयका नेम ना। का जी हमार तो जाए के मन नहीं करत रहो जाई ठीक ना। बाहर देखो तो चुपचाप हम ना जेबे त जाई त हम ना जाई एगो बैग रहो से नहीं किना पहले बात हैं मिली घोटवा ले ले बनी नथियावा बहनिया को उमे धइले बनी साड़ी धइले बनी तो कहत तमल को छोटी को बैग ले ले बनी ओई में हम रख लेल रहती। ए तर लेके जेबू त सिवान में केहू ना जाने कि का लेके जाता न। अच्छा हमार भीतर रही तो हमारा में से देख ले केहू देखना नहीं हो सो ना। से का लेके जाता छीने से रास्ता में तब का करबू ऊ ना छीनी हस पहले नंबर तो ये छीनी ओए हस कहे से के साला में को लुआ गुदरी बनले हो कुछ ना एकरे में तारा तक हमारे में निकालनी हसन हाय हाय दे दे मंगल दे तो धर का दे कर दीजिए हट दे ना दे जे पहले रात कोइले मुश्किल कोइले बनी मुस्ता तू उजी पुलिए में चोरा लियो से कहते काय कहती थी तू अकेले हम अकेले में कितना हम बाजा बोनी संगे रे चार गो रहियो से तो वो कुल पुरान का जमाना गोल की जाय में छीन छोड़ लेता ना ठीक ना पुरान के जमाना में जिया तनी अबे तना स आ पैदल जाए के बा ठीक है पैदल तो जाए मोटर के बा। तो ना बुझाई हां आ बेग ये तो हम पहले का जमाना में जिए तनी बेग रही तो कहियो सुनो कि जना तक एकरा में जरूर कुछ न रुपया पैसा गाना गुड़िया ले ले बा है तर तो गाड़ी से चली है तो पैदल गोइला का जरूरत बा हे तर बना तो जने से कि सतुआ तो बनले होई अब पैदल गोइला का जरूरत बा चली गाड़ी से गाड़ी ए जगह गाड़ी मिली हस तो गाड़ी के जेबू तले हो आ तले हमें निकल जेबू बहिन के हैं नदी पार क कभी ना सहल जे चल चल जी तर बुझाता हम ना जाइब तब रउआ जाई ठीक ना ये हमर रान रउआ के नीक नहीं खिलागत जाए के बता जाई हम ना जाइब चल हम ना जाइब मामा जाते ना बना जाई रउआ हम ना जाइब कहली ना कि हम ना जाइब हमार हाथ छोड़ी तो कही कि भौजी के ना लियो हो ना हैं? हम उनका से कह देब कि जौन भैया के लूर बा ना तो हम कहियो ना आइब चल इज्जत ना खराब हो तोर पागल हो दम पाहु ना के रिया जी हम रख जाई रउआ कौन का समय बा हां बा हैं जाए के बता जाई हम ना जाइब कोहू फेर रहन पे हम ना जाइब चले चल के बाजार पे एगो बैग किनी आ तब एकर बाद जाइब त हम ना जाइब हमार तर बैग ना चुपचाप चलो हम गठरी में जानते बड़ कुल सामान में रखी ले बनी अब कैसे जी देखो। आपके इज्जत के लाज नहीं चोर के चोर हमार मन नहीं करत रहो संगे जाए के ठीक ना जोन करतब करतन तन हमर नहीं के मन करत देखू ऐठ मत चुपचाप कहते चले के तो चल हम गठरी लेके जाइब तो जाइब ठीक ना हम कह देनी कि गठरी लेके जाइब त हम ना जाते ना जाइब एमे बहुत कुछ बा एगो ठरिया में जने से कि सीधा उधा आचा और चूर ले ले बा कोनो रोक यहाँ से ना निकल चल जाई चल पुरान के जमाना में जब जिया तानी रहुआ त